ओन हाक मारू सगुणारी मावे। राठोड डीजे मानोरा। परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज जना सारसी खोळा माई नगारा घोरागो करतानी एक बंजारा समाजेन एक भजनेरो नान लागो। वा रे वा, खरो कर लागो रे प्रभु। कोनी, जिथे भजनाची जागा, तिथे पांडुरंग उभा। भजन पूजन कशा करता? माणसाला माणुसकी येण्याकरता। करतानी मार सेवादास महाराज चार प्रांत गोरमाटी शिकागो की भजन करो, भजन कर एक घड़ी, तेरा कोटी पाप कट जाए। पण भजन कळो कोनी रे। कोनी, भजने रूप रेषा कळी कोनी करतानी गोरमाटी पांगो पांग फरगे। करतानी याडी नामेर भजन करा। ओ सेवादास महाराज नामेर भजन करा। वा रे वा, खरो कर करानी। ए दास सेवादास महाराज, हमार जो जीव मायाम फसरो छ। वा रे वा भाई वा। कोनी, येन तरान ले जावाळो तारेम शक्ती छ। करतानी संत गणेन हाक मारे। गण नमिला रंग रूपणी, त्याला पार्वतीचे लग्न लाविता, तेव्हा नव्हते गण महादेवाचे लग्न लाविले त्या गणान। वा रे भाई वा। भजने रूपरेषा गणेती छ। करतानी गणनायकान हाक मारे छ। गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण पेलो। गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण। ए, गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण। गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण। ए, देख तेरी तो याडी न बाप। कुण घडाता रंगवदी रूप। तारकत प्रभु रे मुखा, पार्वतीरो गण पेलो। गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण। सारी शास्त्र 18 पुराण। चार वेद हाक मार रे तोन। तार नामेती करू गुणगान, पार्वतीरो गण। गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण। ओ, दास लील मारो हाक। ए शेष आंखीती हमेन देख। मने भावेती करो ध्यान, पार्वतीरो गण पेलो। गंठेले पाने पधारो ना, पार्वतीरो गण। सेवादास महाराज बंजारा समाजेन समजान देगो। याद है तो आबाद है, भूले बर्बाद। समाज भूल पड़ री। समाज भूल पड़गी करतानी समाज बर्बाद वेरो छ। सेवादास महाराज के नाको, रंडी राज आय, घरे घरे में झगड़ो लग जाय, बापेन बेटा भूल जाय। हाँ। बाटी बाटी के तू केर मत जाय। वाह, वाह, वाह। वो तो केगो रे। वाह, वाह। पण हम गोरमाटी सामळे कोनी। सत्य को उतार लूंगा, दुष्ट की मुंडी काटूंगा, जब सही अवतार बतलाऊंगा, तुम ख्याल रखो। समय बलवान छे, समय वारो छे, पण ये गोरमाटी आंकी कोनी उघडरी। करतानी ए जेवा सेवादास महाराज, चार प्रांत गोरमाटी समजान चुको, पण सामळे कोनी। करतानी तार नामेर पुकार पाडू छू। ए जय सेवादास हरी, ए बिगाड़गी दुनिया तारी, बिगाड़गी दुनिया तारी, भूमि पर पाप भारी। जय सेवादास हरी, ए जय सेवादास हरी। बिगाड़गी दुनिया तारी, बिगाड़गी दुनिया तारी, भूमि पर पाप भारी। जय सेवादास हरी। ए सखा भिकान सोबते म लेना, ए तलोदारो भाया सारसी खोळाना। अरे भाई बाबा। प्रभु रे तारो खोळान। हाक मारो याडी तोन, हाक मारो याडी तोन, मारू तोन पुकारी। जय सेवादास हरी, हे जय सेवादास हरी। आहो, बिगाड़गी दुनिया तारी, बिगाड़गी दुनिया तारी, भूमि पर पाप भारी। जय सेवादास हरी। हो आयो, आदि मायान भोग लगायो, प्रभु रे भोग लगायो। सखा भिका कोन बलायो, सखा भिका कोन बलायो, याडी रो भोजन बनायो। सेवादास हरी, जय सेवादास हरी। बिगाड़गी दुनिया तारी, बिगाड़गी दुनिया तारी। वाह, वाह। पाप भारी, जय सेवादास हरी। हे कई का मरगे, कई मरेवाळ, जगेम वेरो प्रभु अत्याचार, माय भेनेरो छेनी विचार। अरे भाई बाबा। प्रभु रे कोनी कीदे विचार। वाह, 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 वाह। कोई रमे मरली, कोई रमे मटका, से वेरे बरबाद। जय सेवादास हरी। हे। जय सेवादास हरी। आहो। बिगाड़गी दुनिया तारी, बिगाड़गी दुनिया तारी, भूमि पर पाप भारी। जय सेवादास हरी। हे मने भावेती हाक मारू, हे तारे नामेरो प्रभु भजन बोलू। प्रभु रे गीतम गालू। हे दासा अनिल हाक मारो, दासा अनिल हाक मारो, तू आजो गिरधारी। जय सेवादास हरी। हे जय सेवादास हरी। बिगाड़गी दुनिया तारी, बिगाड़गी दुनिया तारी। वाह, वाह। पाप भारी। जय सेवादास हरी। हो, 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 हो। करतानी सेवादास महाराज, याडी जगदंबीन हाक मारो, सारसी खोळा माई। पान थाळी भाटारो नंगारा घोरायो, जगदंबा याडीन भोग लगायो। करतानी बंजारा समाजेन एक भजनेर नांद लागो। मेरे सज्जनो, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, कई संत भजन कर चुके। कोनी क, पण भजन कोनी कीदे। जसो काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की, काया एक वेळा मळीच। करतानी सज्जनो, एक कायान जर आपणेन मंदिर बणायेर, एक कायान जर आपणेन भजन बोलायेर विय, तो संतेर चरणेम जावा, संतेर चरणेम। करतानी भजन करन दे केर छ आपणेन। मार गोर समाजेन केर छ। पाच तत्वेरो वीणा बदल रे, वीणा वाजेनी तारो। पाच तत्वेरो। करतानी संत वीणा बजाय। मीराबाई वीणा बजाई। सावचा माळी वीणा बजायो। जनीबाई वीणा बजाई। पण आपणेन कोनी बजाई? हा, ऊ तो पाच तत्वे देहेर वीणा बजाई। हम वीणा बजारे महाराज। हमनेन बुमला जमरो, हमनेन विंदा जमरे, हमनेन बोटी जमरो, हमनेन कुकड़ काकड़ जमरे। ई वीणाच काई रे? ई वीणा जमेनी रे। असो वीणा बजाव। सतसंगते मा, संत संगत मा लाभ घनेरा, जलम जलम का मिटे अंधेरा। अरे, ए भजनेती कवडाई काळ संकट आयो जको दूर जाव छ। अन ऊ भजन मीराबाई कीधी, भजन कर एक घड़ी तेरा कोटि पाप कट जाए। पण वेगो काई विष्णु भिया? अरे, आवडा को विचू जर काट काढो तो मनक्या बुमडी मारच। बुमडी मारच रे बापू। ओन खागी सिपनी। सिपनी। अब सिपनी जर मनक्या खालदो तो मनक्या मरच, ओन खालदी कुकड़ी। कुकड़ी खालदी रे, कुकड़ी खालदी। अब आवडा बड़ो जेर पचायवाळ कुकड़ी। ई कुण खारो? अरे वा, मनक्या खारो। मनक्या खारो। ई मनक्या कुकड़ी खातानी गुड़ेलार मेल दिनो, ओन डुकरी खादी। अरे भाई, वा डुकर खागो। हा, अन वो डुकरीन कुण खारो? अरे वा, ई मनक्या खारो। ई मनक्या खारो। पण आवडा भलो ई खादोड़ पीदोड़, ई पुतळा बणचक, ई इना बणचक, बणेनी करतानी संत के नाके। ये इना न रे। अरे भाई, वाह। ए तीन तार। वाह भाई वाह। संगते म लेदो विया उदार। हे वीणा न संगत शिकाल रे, वीणा वाजेरी तारो। पाच तत्वेरो वीणा वाजाल रे, वीणा वाजेनी तारो। हे पाच तत्वेरो इना बनायो। हे रंगे रंगेरो रंग लगायो। अरे भाई वाह। हे वीणा न मनक्या बणाल रे, वीणा वाजेनी तारो। ए भियो। वीणा वाजाल रे, वीणा वाजेनी तारो। करतानी कुजू बाबो, इना बळच। अरे एक मारवाड़ी 10 एक काई चक्कर आयनी, 10 एक चक्कर तो दवाखानो करच। वा रे वा, जरूर करच। 100, 125, 200 रुपया वो दवाखाने लगान चक्कर कडाव। जरूर कडाव। मार गोरमाटीर इनाम चक्कर आय सारू 15 रुपया सांजवणा खर्च करच। 15 रुपया म न चढ़ी तो कच साळो काई? हा, पाणी ज्यादा नाक दिनो कच। हा, चक्कर कोनी आरी कच। हा, तेज बणा सवारती, तेज बणा तारी नस निकाल, नाड़ी माड़ी निकाल भुंजाव वसो। नाड़ी माड़ी मत भुंजाव रे, बचक बचक कतराक दन करो छो। सोने सरीक जीवड़ा मळो फेर आयनी भेना। पण ये मनक्यान जीवड़ा मळगो, पण भारी सुंग करे लागो। हा, राजा रावणेर गती कोनी चाली, हिरण्यकश्यपेर कोनी चाली बाबा, आपण काई छ रे। अरे वा, कोनी चाली रे, कोनी। पच करन कुछ वीणा बजार वे तो सुंदर बणो। संत संगेर लाभ लो। संत संगतेम जाओ, सेवादास महाराजेर भजन करो। अरे वा, खरोखर करो। ओम आपणो वीणा वाज जाय। करतानी के छ, पाच तत्वेरो वीणा वाजाल रे, वीणा वाजेनी तारो। अरे वा। वीणा वाजाल रे, वीणा वाजेनी तारो। अरे भिया। करतानी बाबो, ये वीणान जर बजायर वे, ये वीणान जर आपणे संत संगतेम ले जायर वे, तो करणो प्रिय काई? कोनी काई? मनक्या कसो छे? पशु समान छे, ई जीव जायवाळो छे। वा रे भाई वा। पण ये जीवे माईती जीव जर आपणे ना एक सिरो ते किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सूरत तो जाए लेकिन किरत कभी न जाए। तुकडोजी महाराज ओर सारू झुरो रे। जरूर झुरो। हम कोनी झुर रे? कोनी। हम तो केरे छा। हा। ए, म केन काई समजू छू। ए घमेंडा। हा, पहिले तारे जीवेर दे। वा रे वा। करतानी, ए दास अनिल रे, ए भजने म केरो, ए वीणा ले जाओ संगते म सिकालो। वा रे भाई। मुखे माई मीठो सिकालो रे, वीणा वाजेली तारो। पाच तत्वेरो वीणा वाजाला रे, वीणा वाजेली तारो। करतानी खुशी बाबू, बडे भाग्यती आवा। ई जन्म मळो छे। वा रे वा, जरूर मळो छे। याडी वेला किदी, बाप वेला किदो। जरूर किदो। कोनी का? वा वा। अन आवडा वेलाती जीवन मळो। वा रे वा, जरूर मळो। कोनी का? आवा। करतानी बाबू, आवा। जसो आपणे भगवान मेलो छे। वा रे वा। कोनी का? वसो आपण यात रेर छे। वा रे वा, वो सोच रेणू लागिये। कोनी का? हा। नाही तो आवा। आला कोठुनी या ठाया, पाहिला नाही आपला मूळ पाया, मोहनी धनसुत जावया, लागला शोकामध्ये वागाया। वागावया। अरे आरे छा कसेन, जारे छा काई, कु जारे छा, एर विचार कोनी किदे। आवा। करतानी दी दनेरो जिंदगी छे, एम आसो बगाल। आवा रे। कोनी का? जीव दी दनेरो पामणो रे भिया। पुन्हा वेली येणारो रे। जीव दी दनेरो पामणो रे भिया। हा। ए पुन्हा वेली येणारो। ओ, जीव दी दनेरो पामणो रे भिया। हे पुन्हा वेली येणारो रे। जीव दी दनेरो पामणो रे भिया। हे पुन्हा वेली येणारो। एका एका योनी कोटी कोटी फेरो। लटकर मनक्यान लागगो थारो। अरे सखाराम, वा, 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 वा। ये जीवेन भजन सिखालो रे भिया। ये पुन्हा वेली येणारो रे। जीव दी दनेरो पामणो रे भिया। पुन्हा वेली येणारो। करतानी बाबू, कवडा भाग्यती जन्म, खूब येला केलारो जीवन छे। पण वेरोज काई? एक चोट्टा काई किदो चोट्टा? हाव, हाव, काई किदो रे चोट्टा? घोडो चोर लायो। घोडो चोर लायो। अब घोडो चोर लायो। घोडेर किम्मत मालम छेई। चोट्टा पणाती घोडो लातानी हाटे वेचेन चलोगो। अरे वा, हाटे लेन चलोगो। अब येन घोडेर किम्मत मालम छेई। हा, हा। अन वेचेन चलोगो। ये घेतला ना घोडेर किम्मत मालम छेई रे। दलाल चलिया, दादा बोले, "घोड़ा कितने का?" अरे वा, कितने का? ई चोट्टा मनक्या, येन घोडेर किम्मत काई मालम? काईच मालम छेनी। जना ई वेचेवाळो क, "तू भी बोलो ना।" तुम भी बोलो ना तुम्हारे दिल से। हा, दलालेन वाटो। हा। ई भी चोट्टाच कलागो, येन घोडेर किम्मत मालम छे। हा। हानू बेचतू बेचतू 10-15 दलालेन हानूच बोलो। हावा। येन वाटो घोडेम काईतरी किम्मत छे। अरे भाई वा। 5 वाजे ताणू। हा। घोडो वको कोनी। वा, वा, वो कोनी वको। चोट्टा दलाल चलियाव। हावा। दादा बोले, "घोड़ा कितने का?" कितने का? हा, तुम्ही बोलो ना। तुम्ही बोलो ना। दलालेन वाटो ई घोडो ओरो छे, 1 लाख चोट्टा दिलाय। अरे भाई। चोरन लाय छे। वा, वा। देख बोले, तेरा घोड़ा लेता। हाँ, हाँ। पर मेरे को 1 किलोमीटर चलाने को दे। हाँ। दो तीन ले जाना बोले। अरे भाई। कोनी। हाँ। अब ई चोट्टा दलाल काई किदो? तो मारो टाक घोड़े पर बेसन ई जा कलागो। वा, वा, वा। होटो आयो कोनी जना एन दूसर दलाल विचारे, बाबा घोड़ा कित्ते का बेचा? हाँ, जित्ते में लाया था बोले उत्ते में दे दिया। वा रे वा, वा, वा। रनकुजू बाबू जसे आहे वसे जर गे तो आपणेन ऊंच जागा मळेनी रे। मळेनी रे, मळेनी, मळेनी। रनकुजू बाबू, हा। सुधे सुधे रा। हावा। कोनी का? हावा रे। जीवा दीदा दादे रो बाबा बोले दिया। हा। ये पुनावेरी रो रो रे। जीवा दीदा दादे रो बाबा बोले दिया। पुनावेरी रो मुठी बांधन आये जगेमा। आहो, वा रे हीरा। हात पसारन जाणो तसेना। वा भाई वा, वा। ई भरम भरम मतारो रे भिया। पुनावेली रो राणो रे। जीवा पिता दाने रो पामारो रे भिया। हा। ए पुनावेली रो राणो करतानी बाबू, माटी से कमाय रे, घर कमाय, दार कमाय, छेड़ी कमाय, बेटा कमाय, बोड़ी कमाय, बीर कमाय, सारी सारी चांदी, सोनो, आल बताई कमाय हो। सारी सारी दुनिया कमान मेल दिनो। जताणु कमाय, वताणु मारो मालक, मारो बाप, मारो बाप, मारो मोटो बाप। मारे बापू। अन जना बेड़का थुकेन लगो। हा। डोकरा रात बेड़का बरोबर वाटेनी पै पामणा आवच रे छोरा। ए। कोटाम नाको। कोटाम, कोटाम। अरे जताणु कमाय वताणु घरे माई। हा। अन न कमाय वक्ती बेड़का थुकेर वक्ती कोटा माई। कोटा माई। अरे बाबू, करतानी साधु संत के, देह काळाचे धन कुबेराचे, मनक्यार काई छे। छेनी रे, छेनी। कवडाई मनक्या मरगो तो वन बाल बच्चा हनुस कच रे। हा। तू नाक 10 पिसा। अरे वा। तू नाक 15 पिसा। हा। तू नाक 20 पिसा, 20 पिसा डोकराच काय रे, एखादी 100रे नोट फेक दो रे। छेनी रे, छेनी। फेके नी। बाई रो करिया साहेबा, खादो ना पीदो। मोल बोटी कनाई कोनी लीदो। आपो आप हेगो छीदो रे, मारो केदी साहेब। हानु रो करिया। मनक्या समजाय। बाई रोमत वेगी जो कोण वेगी। हाँ, शेती वेती रच पण तार की चल जाय। सवार तार की कुण देखे जना येन सेराय वाळा नु ज्यादा रोय वाळा। मनक्या बाईर जात भारी, पै पामण देखन भारी फुलाव। हाँ, कराणो करच। मारो गेंदी साहेबा। भारी आतो वगारो रे मारो नायक साहेबा। ए याडी, कमाय वताणु साहेबा किये तू। करण खेळ छे। अरे वसो छेई। जीवा दीदा दने रो पामणो रे पिया। पुनावेली रो राणो रे। जीवा दीदा दने रो पामणो रे पिया। पुनावेली रो राणो रे। ए मुठी बांधन आयो जगन, हात पसारन जाणो तसेन। अरे भाई। जीवा भरमे भरमे मतारो रे पिया, पुनावेली रो राणो रे। जीवा दीदा दने रो पामणो रे पिया। ए पुनावेली रो राणो रे। करतानी कुछ बाबो। एड़ा मनक्या चलगो, लाख करोड़ प्रयत्न करो मनक्या होटो आई। आयनी, आयनी। येर सारू जीवेर काळजी करो रे। हाँ, पुन्हा आयनी। केऊज करी आस मूर्ती मळेनी। आस मूर्ती मळेनी, पण ई काई कळेनी। मनक्यान कना कळ महाराज। जायेर वेळा। अरे रे। हानू न कीदो हेतो तो माकी वंटी कोनी जातो। हानू न करतो तो म लंगड़ो कोनी वेतो। कना कळच। करणी करे पण। अंगाडी जाचो रनी। हाँ, नुई भगवान एक एक पार्ट पाडच। हाव। अंगारी फुटको बणावच। फुटको का बणावच? ई गली पलीती के परी नजर तेरा, हा, तेरी मारो ये। हाव। हा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला। वा, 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 वा। ऊ भोकनो बणा दे जन एन वाटत, अरे रे, आचो मनक्या वेतो रे, कदी लेडी जेडी वाळो। अरे। पण आकी वरती चलगो, का चलगो? भगवान फोन आको। वा, वा, वा। करन कूचू आकी माकी तमारी सदेर रकाडो। सदेर रकाडो रे। हा, पगेन बेकार जाग मत ले जाव, लंगड़ो करना कत। करन कूचू। हा, हा। जीवा दी जाने बामणो रे दिया। वा, वा, नाल करी। जीवा दी जाने रो बामणो रे दिया। पुना वेली रोया। ए, घर कमायो, ए, शेती कमायो, ए, कमायो धन दौलत रे। सोबते मारती आए रे भिया। ए पुना वेली रोया रे। जीवा पिता दे रो पामारो रे भिया। ए पुना वेली रोया। करतानी के 3 लाखेर घर बनायो। आंगे ती ओटा बनायो। अन आंगे ती ओटा पर आन बेस जाओ परबाती पर। लांबी टांग नाक। ए मंगिया, घर कसे को? अब लेणी देणी करे वाळे ती कोई चमकत। भारी। बापू तारे घरे काई देखो लागो, तार घर आचो। आचो। सेन विचारो पण एक सिंगल भरन चा कोनी पराय घरे में ले जा। हाव। देखो। हाव, हाव। अन 2-3 लाखेर घरज बांध मेलो। हाव। अब एक मधुकर महाराज सरे आडू, आडू मळो आडू। आडू, आडू। ई कलागो सारी टांडेन विचार आज एक देखज लूच कलागो। हाव, हाव। चलो जावन आव मधु महाराज पर मधुकर महाराज। हो। घर कसे को? तारो घरज कोनी जमो कलागो। अरे, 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 सारी टांडो कज बड़ा कलागो। हा। घर कसे, घर कसे, आचो कज कलागो, मधुकर महाराज तू काई वेगो, तोन घर पसंद कोनी आय, चाल घरे माई। हा। उंदरी। हा। काळो माळो एक सिंगल मार मान कलागो चिया। हा, हा। लेगो जे कोनी के वाळेन चिया। हाव के वाळेन पाणी छे। मधुकर महाराज विचार महाराज। तू घर आचो कोनी केरो काई वेगो? महाराज, तार घरेन कतरा रुपया लागे? 3 लाख। उदे पणेन 50,000। तार व्यर्थ चलगो कलागो। तो को? तार घरेन कोस कलागो। अभी कोस केती निकळत? येन मुळकाती पाव लागो, मुळकाती। करतानी के घरे एक मंदिर जर बणार दे तो संत संगे में जाओ। सामकी मातार दर्शन लो, सेवादास महाराजेर दर्शन लो, जेतालाल महाराजेर दर्शन लो, ये देहेन उद्धार करो, उद्धार। करतानी भजन को दासा दीन रे। हे हात जोड़ा रे समझान केरो। अरे भाई बाबा। हे मुखे माई नामे ना ले लो रे दीन। जीवा दीदा जाने रो बामणो रे दिया। हा, हा। ए पुना वेली रो यारो रे। जीवा दीदा जाने रो बामणो रे दिया। ए पुना वेली रो यारो रे। हे दासानी रे, समझान केरो। ये नामे ती उद्धार वेरो सेरो। अरे भाई बाबा। सेना हात पगे ती दोनारो रे भिया। हा, हा। Recording studio, Rathod DJ, Manora. जे आचे काम कीदे, ओर कळस लागो। सेवादास महाराज आचो काम कीदो, ओर झेंडा लागो। जेतालाल महाराज आचो काम कीदो, ओर झेंडा लागो। नाईकेर पुतळा बणा। लागो। डॉक्टर बाबा आंबेडकरेर पुतळा बणा नाको। बणा नाको। गाडगे बाबार पुतळा बणा नाके। अरे। तारन मार बापेर काई मच्छर। काई रे? थडो बांधे लोक थडो। हाव। तेरवी करेन तिसरे दने उरका नाको। हाव, हाव। का? येर कन अवगुण र करन। ई केरी आतो कोनी सोचो। करन येरो थडो कोनी बंधायो। पण थडो जर बंधाय लिया, तो कमाई करो, कमाई। करो। पण ई कमाई करेर शुद्ध केर कन छ? शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। अरे भाई वाह। बाप चोट्टा ओरो बेटा चोट्टा। हा। याडी चोट्टी ओर बेटी झिंगा लोट्टी। वाह, वाह। हा, संस्कार छ, मारी याडी केरो छु म। हा। पण तेर वक्ती आवडाक आवडाक बाल बच्चान झले जाओ। चालो उंदियो। चालो केशियो। अन झला 10 गिलास ओंदुर कन। बुंदीर जर पंगत काई विनी, आदो आदो गिलास भरतस, खाई नी, पिये नी, काई न, ओंदुन के बेटा निकळांग माऊ चुलार लार। ये वळण आज बुंदी चोरच, सवार एकांदीर घर फोडच नी। येर घरेर भांडा वो सासू घर। येर घरेर कोपर वो नणदे घर। आज कोपर चोरच, कचोळी चोरच, पण आंगेर साल संदूक फोडच नी। पण याडी बापेर संस्कारी पुण्य छ र। करन केर छ। अन ऊ शिकाई केना, ऊ संस्कार शिकाई एक सेवादास महाराजेना, रामराव महाराजेना, जेतालाल महाराजेना। अरे बाबा। हा, नाईक नायकेना, वसंतरावजी नायकेना। करन केर छ, जगे माई नाम कमाई मारी याडी रे। हे जगे माई नाम कमाई मारी याडी रे। हे गोकुळ धाम हे नाम कमाई सामखी माई जेतालालेरी सेवा मग्न हुईयो। तानी लवारीरी दूध चढाई मारी याडी रे। हे गोकुळ जगे माई नाम कमाई मारी याडी रे। आहो। सेवा कीदी जेतालाल महाराज। 100 वरस जेतालाल महाराज सामकी दी, कोनी बोलो? वारे वा, कोनी बोलो? एकदम जेतालाल महाराज बोलेन लगो सामकी। हा। मन पाणी लाद। पाणी लाद, पाणी। हानू के के साथ सामकी माता हातेम धारी लेली। अन आंखी माई आंसू धार चाल। हावा। ए भगवान, हावा। 100 वरस बीत गे कलागो, माती कोनी बोलो। कोनी बोलो। आज बड़े प्रेमेती मन पाणी मंगारो। सामकी माता हातेम धारी लेते के साथ जेतालाल महाराजेन नींद लागी। वारे वा, जरूर नींद लागी। जावत तो आंखी सामू देखत तो सुतो वेरो जेतालाल महाराज। हावा। मुंडी वरती जर थामुचु तो कलागो मन देखे नी, जना पगे वरती थामी। हावा। समय 4रो। हा। जेतालाल महाराजेर नींद उघडी। वारे भाई वा। देखत तो समोर सामकी माता हुबी। हा। सामकी। हा। तू हुबी कसे करता? अरे वा, कसे करता? मालक, पतिराज, तू मन पाणी मंगायो। वा, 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 वा। अन पाणी मंगातू मंगातू तो नींद लागी। लागी रे, लागी। अब उठिये, पच उठिये करतानी म तार चरणेन हुबी छू। हावा। हानू सेवा करो रे। हावा रे। हमारी वक्ती हम कती भजनेती जावछा न पाणी मांगाछा। आंग देखलच। आवडा को कोरकू काकेम लेल लुलु लुलु लुलु। ए, ती पिलत अन बाबूनी लाद। ये काई पति सेवा काय रे? अरे सामकी माता पति सेवा किदी करतानी झंडा लागो याडियो। तमी चार रकमेरी बाई छो। एक बाई मिनी, एक बाई अवदसा, एक बाई लक्ष्मी, एक बाई गदी। देखो नी लक्ष्मी बाई काई करिये, परबाती उठिये, सडा सारवण करिये, देवेर पूजा करिये, मालकेर पूजा करिये, सासू ससरेर पूजा करिये। हा। वोन कच लक्ष्मी। अरे वा। अवदसा बाई काई करिय, परबाती उठिय, ये चुले माय राखोना परले चुलेम घालिय। अरे। आजकाल हमारी बाई तो काई करी तमने मालम छे सज्जनो। परबाती उठत रे। आवडा भलो चलम चलमा भर चलम चलम। अन वलटी फुटती ते काई बाई धंदा काय ते। याडियो चलम मत पियो, ई मनक्यार चलम छ। येती पुन्हा मळेनी जलम, चलम मत पियो। काई बाई देखू छु कोपरेम अंगूठा नाक दियन आटो वसणिय। अन क्यों करी याडी, मार मालकेर आंग खाऊनी, मार मालक मार परमेश्वर छ, मार मालक तो एक देव छ। अंगूठा निकाल, धूर धमासो निकाल, मालकेन खराईची परमेश्वर कीची। करन कुजी याडी सेवा गचप गचप मत करो, बजाळेम करो ए। करन केर छे, ए बाबा, जग माई नाम कमाई मारी याडी रे। जग माई नाम कमाई मारी याडी रे। ए जलमा दिनी, ए नायक नेता, ए उनकी याडी ओर फुलसिंग पिताय। अरे भाई, वा, वा, वा। ऊ तो क्रांति घडा जानी लाई मारी याडी रे। जगे माई नाम कमाई मारी याडी रे। वा भाई वा रे वा। करन कुछ बाबू, एकच नायक कोनी रेतो। तमने काई केते रे? येर विचार करो। कईक नायकेर भजन बोल, कईक नायकेर गुण गावे, पण नायकेर हित कोई करेनी। अरे एक नायक जार खराब हो, तम काई न काई खराब। निरा नायकेर नाम क्यों करो छो? कोई कोई तो महाराजेर हकीकत कुछ बाबू। अरे भाई। फक्त के पुरता छ। हाँ, हाँ। हाँ, कबीरदास के नाखो। काई रे? कोनी खा। अरे जर भक्ति जर करे रिये, चलने कु राम रामी, भूखे कु अन्नदान। हाँ। अन उस नायक कमायो की गोरमाटीन बाटी मळिये तो मार सही कोनी मळ। कोनी। पण हम कत चुकरे, कत हुकरे, हमार हमने मालम छे। हाँ, मालम छे। करन के छ, हे जगे माई नाम कमाई मारी याडी रे। हाँ, हाँ। जगे माई नाम कमाई मारी याडी रे। भले, भले। नाम कमालो, पुन्हा नाम आयेनी आसो, आसो जीवन पुन्हा मळेनी भिया। अरे बड़े भाग्यती जन्म मळो। संत के नाखे, भाग्य विना मिळे असे। ई भाग्यती मळोच। चौ वेद जाण स्पष्ट शास्त्र कारण, 18ही पुराण हरिशी गाती। संत भक्ती किदे अन नरमे गा नुणी नाही बणगे। अरे वा, बणगे रे, बणगे। हाँ, घिये नाही बणगे। हम कडकेर कडक दरेगे। अन कत्ताणु खुटी रकाडो छो समाजेमा। ई खुटी काढन फेक दो, नरमे बण जाओ। अहंकार काढ नाको, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभअहंकार जतरा छ, ओतरा काढन फेको। अरे भाई वाह। अन उज भजन करो कि भजन कर एक घड़ी तेरा कोटि पाप हर जाएगा। अरे वाह, वाह, वाह। अन ओर पुत्रा बड़ा तर, जेर भाग्य बाप याडी, ओर बेटा भाग्यवंत। वाह, वाह, वाह। पुत्रा याडी पेट जलमो। हाँ, हाँ। संत रामराव महाराज। वाह, वाह, वाह। देखो, चारी कोणाम नाम कमावो। हम भी हमार रामराव महाराज कमारे छा। हमार रामराव महाराजेन काई काय? बाप छोटा न बेटा छोटा, दोई भी जांभेरवाडीम चलेगे। अब एके झाड़े बाप न एके झाड़े बेटा। बेटा खातोई जाव, तोड़तोई जाव, झोरियाम भरतोई। कास्तकार आतानी पकड़ी दे, छोटा, चाल तार बापे कना। वा, वा, वा। ये हासरो मारो बाप कत मळेंगो कलागतो ना। वा। हा, चाल तार बापे कन, मार बाप कलागो घर छे। वा, वा। पण तार बाप कत छ? वो काई कलागो परले झाड़े जाम तोड़रो। वा, वा, वा। कारण कुछ छोटा जर बेटा बणाय रे तो बापेर संस्कार। हा। कनाई कनाई मारी याडी कच। हा, प्युअर दारू परावे कच, जते मळे जते। हा, हा, जते मळे जते। आज जत ढेर मळच पण सवार गंडोळ पाडच नी, ध्यानेम रखाडो नी। हाव, हाव। आज रात परान दारू वन का शिकावतो, सवार गंडोळ पाडच नी तमा। हाव। पण ई शिक्षण याडी बापेर छ। हाव, जरूर छ। ए दाझली रे। हाव। बाबू, बडे प्रेमेती चार प्रांतेम पुकार मारू छू। अरे भाई वा। की ई याडी बापे पुण्याई छ। खरोखर पुण्याई छ हो। भाग्यवान बेटा जर बणार गे तो, हा, आपण संस्कार लो। संस्कार लो। कोनी क? हाव। कारण संत, हा, ओपर संस्कार पाडे, संसारे माईती निर्मळ वेतानी चलगे। जरूर चलेगे रे। हम कोनी गे महाराज। हा। हम कोनी गे। कोनी। हम बर्बाद वेगे। हा। हा। करतानी बर्बाद न व करतानी। वा, वा, वा। आपण जीवे उद्धार करा, उद्धार। हे जगे माई नाम कमाई मारी याडी रे। हा, हा। हे जगे माई नाम कमाई मारी याडी रे। हा, हा। करतानी आजेरो जे हमारो भजनेर कार्यक्रम छ, वेळेप साधन होच। वा रे वा। कॅसेट नंबर तिसरो भाग। हाव। कोनी क? हा। आणि तिसरो भाग सादर करेम आयो छ। हाव रे। 2006 माई। तो कॅसेटेर रूपरेषा, कॅसेटेर मार्ग, कॅसेटेर एक भाग सामाजिक, संतवाणी आणि आध्यात्मिक, हे तिन्ही मिसळन ई कॅसेट भराय माई छ। आणि एक कॅसेटेर जो विस्तार करो छ कवी अनिल महाराज हळदा, आणि म्हणजे साथ देरे छ हमार मंडळी, हमारो विष्णु चव्हाण, रतन चव्हाण, हमारो मोहन चव्हाण, राहणार साळंबी, हा, अन वेळेपा हमारो जो ढोलकी मास्तर छ, बडे प्रेमेती वजायवाळो, ये ढोलकीन कॅसेटेम गजायवाळो हमारो सकाराम महाराज तळप आणि हमारे वेळे पर जो काही साथ देरे थाळी वादक हमारो रोहिदास महाराज देवठाणा आणि हमार बरेच गामेती ये हमारे भजनेन साथ देवा उपस्थिती मंडळी सज्जनो। हा, तो ई कॅसेट सादर करे माई छ। ए कॅसेटेर आपण चार प्रांतेर गोरमाटी बंधू गोर ए कॅसेटेर लाभ ल। अन कॅसेट मळे ठिकाण राठोड म्युझिक सेंटर मानोरा। हा, अन येत कॅसेट उपलब्ध छ, ए कॅसेटेर लाभ ल, ई सर्व मार बंजारा गोर समाजेन नम्र विनंती छ। हे जगे माई नाम कमाई मारी याडी। तू जगे माई नाम कमाई मारी याडी रे। करतानी बाबू, कई लोक केते आरे छ गोकुळ बणावा करन। कई संन्यासी बणगे, कई साधु बणगे। जरूर बणगे। महाराजेर टीका कोनी कररो। पण मनक्या वेताणी काई काई कर मेलेच, रंग रुपया बदला मेलेच। काईक महाराज देखू जू। कोनी का? महाराजेर भागवत चालू। पण काईक महाराज मनक्या सामू देखेनी बेना। कारण मनक्या बणेर जर वे महाराजेन आचो वागू लागे। आचरण आचे चाय। वोन कच महाराज। एक दन काई वेगो बाबो। हालत कसे? हा, देखो मारवाडी दिमाग कसो चालच। मारवाडी भिकारी वेगो। वेगो, वेगो। बाई क मानी सारी मारवाडी सदरगे क लागो, आपण कना सदरे। आपण भिकारी रेगे, का रेगे? मारवाडी क, एक दन सदरे टाइम आयेवाळो छ नी। आवा। तू धीर दम ल। हा, हा। परती चले आओ महाराज। अरे वा। हात हात लट्टा। भगवा। मुंडे माई दी लाल सुरी। अरे महाराज। मागी भणभण करतो चली आओ। आवा। मारवाडी कच, आवगो क लागो कमाई पुतळा। जना मारवाडी कच, तो पागल तो न वेगो क लागो, असे महाराजेती कत कमाई वेला। हा। तू कत चप र क लागो, तोन बोलती आयनी। महाराजेन लायो पकड़न, हांगोळी पाणी स्नान, हा। मीठो जेवण, अंतर तेल, जसो भगवान दकाय लगो महाराज। वा, वा, वा। महाराजेन वाटगो आज सेवा किदो क लागो, तोन तथास्तु, तोन जलम भर खुटेनी। खुटेनी रे, खुटेनी। जना मारवाडी कच, आशीर्वाद मत द क लागो। आवा। म खराई, पराई, हांगोळी कराई, तोन अंतर तेल लगाई, पण बोल तू जमा कोनी क लागो। आवा। म कशन बोलू क लागो। हा। आवडा बोलो खायेन मळरो छे। अरे वा। मारवाडी कैक दन खरायो न कंडोली जत्रान लेगो। लेगो। मारवाडी काई किदो, चौरंग मेल दिनो। हा, गजानन महाराजेर मंदिरे उड्यांग। मारवाडी ओ महाराजेन बसार दिनो। बसार दिनो। आंगेती कटोरा मेल दिनो। आवा। कडे आवडी फुलेर माळ नाक दिनो। नाक दिनो। टीको लगा दिनो। आवर। एक दाड़ी लट्टा खींचो। आवा। खिशाम नाक लिदो। हा। 1500 रुपया नाकन। वा। लोक देख रे, ये महाराजेर दाड़ीम काई न काई तरी छ क लागो। काई छ क लागो। मारवाड़ी काई किदी, 1200 रुपया काढी, कटोरा मेल दिनी, एक दाड़ी लट्टा खींची, हा। अन पदरेन बांधी। लोकुन वाटो, बाप रे, एक दाड़ीम काई न काई छ क लागो। मारवाड़ी दाड़ी लट्टा खींच रे, तो आपणेन काई हरकत छ क लागो। तकलीफ केन वेरी? साधुन, पण बोल तू जमेनी। काईसेक लोक 500 रुपया काढन ओ कटोराम नाक रे, दाड़ी लट्टा खींच रे। पण बोल तू जमेनी। तकलीफ केन वेरी? साधुन। पिसा कुण कमारो? मारवाड़ी निकाल चक दाड़ी करा लिदो। अब जेर कन 101 रुपया छ वो केर सामू ध्यान दे रे, मुछे सामू। गरीब गरीब। मुछे चक लट्टा वकल लिदे, पछ काई देखे आखिर बापड़ी सामू, 50 रुपया वा। करन कूचू, साधु मत बणो रे लट्टा वकड़ायेन। साधु जर बणेर वे तो कसो बणो, सेवादास महाराजे सरीको, जेतालाल महाराजे सरीको। आवरे। वसे साधु बणो। हा, हा। नहीं तो हम साधु बातल बण जा रे छा। दत्तान 1.25 रुपयाम घर बला रे छा। हा। आपणा काई नकामो तमार बापेर छ काई रे, दत्ता 1.25 रुपया पायवा। छेनी रे, छेनी। करन कूचू बाबा, देखे देखाय भक्ति मत करो। अरे आसो जीवन पुन्हा मळेनी रे। मळेनी रे, मळेनी। कोनी का? हा। मुखे माई नाम कोनी दिदो रे बामरिया। ए चादर क्यों नहीं दो रे? हे सारी उमर बीत गई रे बामरिया। ए खाया पिया सुख से सोया, लाख जमाना खोया रे। ए मुट्ठी बांध के आया जगत में, ए हाथ पसार के गया रे। फिर मट्टी की संगत तुझे मिली रे बामरिया। ए चादर क्यों नहीं धोयो रे? ए सारी उम्र बीत गई रे बामरिया। ए भियो। करन कूचू बाबू, चादर चादर करतू करतू हमारे नगार्यान नींद लाग जाय। करन कूचू बाबू, स्वतःन मोठेपणा कनाई न समजणो। हाव रे, हाव। दारू वाळो काई करच? काई करच रे? गुटकान पिलच, येन वाटच मार आवडा कोई छे। छेनी रे, छेनी। एक दारू पिलाड्या मानोरा में लट पी मेलो न सायकल चलारो। येन आंगेती मर्दा चलियारो तरी दकाई नी। एवढी ओवडी बायनाच वर बॅनर फेरो आणि मर्दार माईन काढो, चार मनक्यार माईन। मर्दान हेट पाय राखो। अरे बाबा। लोक के रे, पिदाड्या, तोन मर्दा दकाई नी काई? कोनी। जना पिदाड्या काई कछे? काई कछ रे? पडो जकोणच कोनी बोलरो कलागो, तम कुण बोलेवा? ऊ पडगो जकोण तो बोलरो कोनी कलागो, तम का कुण भांडेवा? मर्दा बोलच काई रे? करन कुजू बाबू, पिदाड्या कना काई बगदिये जकोण पतो लागेनी। पतो लागेनी। अन पीणो दारू आपणो धर्म छेनी। करन कुजू बाबू, दी दनेर जिंदगी छ, येम आचे तरन चल जावा। हे मुखे माई नाम कोनी लिखो रे पामरिया। हे चादर क्यों नहीं धोयो रे? हे सारी उमर बीत गई रे पामरिया। वाह भाई वाह। ए खाया पिया सुख से सोया, ए लाख जमाना खोया रे। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसार के गया रे। फिर मट्टी की संगत तुझे मिली रे पामरिया। वा रे दिलकरी वा। ये सारी उमर बीत गई रे पामरिया। हाँ, हाँ। ये आगरी को पछतायो नी। करतानी ये चादरेन रंग लगारी है। संत संगतेम जाओ। ये चादरेन रंग लगारी है तो पोरादेवी सेवादास महाराज कन जाओ। अन ये चादरेन रंगालो। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की बुनी, 9-10 मास बुनन को लागे, मूरख मैली कीनी, जिनी रे जिनी चदरिया। तुकडोजी महाराज ये चादरेन निर्मळ काया बणायो। करन के नाखो। अन आपण चादर बणच रे। पण कना मारी याडी एक गीदेम केगी। कोनी का? तीकी, तीकी टेकड़िया चढ़ बेटो ए, बेटो ए रिसो पराणिया मलक झलो नाचे। हास पड़ी मा बोल पड़िया। वाह, वाह, वाह। ये कई बात कही दिए, वाह, वाह, वाह। कही दिए रिसो पराणिया, वाह। मलक झलो। कसो छे? हाँ। का चादर बणाय? हाँ। ये चादरेर मोल कोनी वी। अरे भाई वाह। पण हम भी चादर बणाते भिंडरेचा, राजस्थानी वाळ चादर वेचत तमार सामू। हाँ। अब हमारा तेरो भीमराव काई कीदो? एक एकच वावर छे। चादर वेचे वाळो आयो, चलो गो घड्याळ बांधन, नीळी वाळ कपडा पेरन। अरे वाह, चलो गो। ए दादा, हाँ। मेरे को दे बोले तीन चादर, तेरे को कपास पर ही पैसे देता। वाह, वाह। 1 एकर वावर छे। तीन चादर ले लो। हाँ। लेर वक्ती काई वाटेनी। देर वक्ती वो कोरू कोरून काई वाटेनी। वसूल करेर वक्ती कानेर गुच लकड़ी लाव छे। का गया भीमराव? बाई केद मानोर को गया। डबल आयो, का गया भीमराव? हाँ, दादा बोले मंगरुल को गया। मंगरुल को अब गया। राजस्थानी दी तीन चक्कर मारो, परभातीर पोर चली आओ ठंडी दन। भीमरावेन पांदोळीम घुसेरोन राजस्थानी घरे कना। बाई, का गया भीमराव? दादा बोले, वावरेम गया। वावरेम गया, ई कतराक दन होटो जाव करन राजस्थानी काई किदो ओर हातेती बाज वचातानी दे। वा रे वा, पानोळी रांगडे उड्या। आय जना जाई। हा। अब राजस्थानी का लकामे लोग भी आतानी बेजे। हा। भीमराव दरवाजे माईन देख कना जावर कलागो, ठंडी लागरी मळने। हा। अब राजस्थानी उठेनी जना राजस्थानी आवगी लगवी। आवगी। वर पर देख, वर पर देख, जना लोग विचारे, तू क्या देख रहा बोले? तो मेरे को पेशाब को जाना है, जाना बोले पांदोली में। पांदोली में। जना बाई काई कचे। ए दादा बोले, पांदोली में कुल देवता है। वाह, वाह, वाह। हाँ, मार कुल देवता थड़ो छ कलागो, पांदोली मत घुसे। घुसे। पांदोली में लगवी कर तू जमेनी। जमेनी। जना इज्जत बाई बचाई। आवरे। पछ करन कूचू, फुकटेर चादर छेई रे। हाँ। चादर तो आज मळी, चादर बुनकर रंग रोज करिए, दो दिन तुमको दिनी। दिनी बाबा। मूरख लोग तो भेद न जाने, दिन दिन महीने गिनी, झिनी रे झिनी चदरिया। अरे वो चादर ओढो रे, नहीं तो बाबा, हाँ। चादर फुकटेर गमा दिनी। वाह, वाह। करन केर छ। शाबाश। ए मुके माई नाम कोनी लीदो रे कामरिया। ए चादर क्यों नहीं धोयो रे? ए सारी उमर बीत गई रे बामरिया। वा रे जोड़ी वा। ये आखिरी तो पछतायो नी रे। ए जगत में बहुत प्रेम है। अरे भाई बाबा। सबसे न्यारा दिल रे। दिल पर प्रेम करो मेरे भाई। अरे भाई। ए नासिबंत जाना रे, मुके माई नाम कोनी लीदो रे बावरिया। ए सारी उमर बीत गई रे बामरिया। करतानी केर छ, जे जे करशील ते ते फरशील. विसरू नको या वचनाला. अंगाडी बाप करतो बेटा भर. भर. अब जेर जेरच कानी भरणू पडत है. अरे भाई वा. एका हाताने कर, हा। दुसऱ्या हाताने भर. भर. इथेच कर, इथेच भर, लपशील पोटभर. अरे बाबा, अरे। जपेन जागा छे रे। हावा। करन केर छ। हावा। से आपण घरे वाळेन भुलगे छा। हावा, हावा। याडी बापेर सेवा मग्न कोनी बेरे। कोनी रे। याडी बापेन बाटी कोटाम खरारे छा। हावा। ही अवदसा आपणे बंजारा समाजेम आवगी छ। हावा, जरूर आव। करतानी केर छ। हावा। ए ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो भिया। घरे वाळेन तम ध्यान करो। ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो भिया। घरे वाळेन तम ध्यान करो। ए ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो भिया। घरे वाळेन तम ध्यान करो। ए तेरे गामे मा कीडा दीद रंगेर, ए वेला देखे जायेनी वंदुर। एक खाव मकरंद, एक लोटरो रे। एक दातानी फूले तबे तोर वोन ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो भिया। घरे वाळेन तम ध्यान करो। ए ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो भिया। घरे वाळेन तम ध्यान करो। करतानी कूचू, घरे वाळेन ध्यान करो। दे गामे मती रंगेर कीडा छ। अरे एक कीडा मकरंद खारो अन एक कीडा रसगुल्ला, लोटो लोटो पिंडा, लोटू लोटू जलम चलगो। फुले परेर कीडा कच वरा रे, सदर जो रे कलागो। अरे सदर जो रे, सदर जो। जना ई कचे, म लोटी उकाई करी मार बाल बचान पोसरो छू। अब लोटे वाळो कीडा कनाई सदरच काई? पण फुले वाळे सोबत चलगो। हा। अब एक दन जातू जातू फुले पर कनाई न बेसे वाळो कीडा बेसगो। बेसगो। एक एकांदीन जर बर्फी हारताय, बर्फी जर खादो तो कमी खायनी। हांगणी लागी तरी चाले, पण बर्फी पेटभर खाव छे। ये किरान ऊंच पडगो। फुलेम बेसगो, 5 वाजता कोनी उठो, फूल मिलगो। अन ऊंच फूल पडवाती भाग्यती कळसे चढगो। अन कळसे माईर फूल गंगा उतरगो। हा, किडा, किडा उतरगे। पण मनक्या कोनी उतरे। हा, लोटते हिंडरेचा। हा, बुमला खाते हिंडरेचा। डुकरेर बोटी खाते हिंडरेचा। ऊ काई खाव जकोण देखो रे। वसो काळो कचरो आपण ये इनाम पचारेचा तरी आपण इना बणिया काई? बणेनी, करण केर छा।